मते छाड़देले गाँव रे सबू पिला गाड़ी रे कॉलेज जाउछंती गाड़ी हेले ही कॉलेज जीबी न बोल हरामजादे। क्या बोलूंगा? टुम टुम तक लाठी आचत की नहीं रे भाई तो मोके लाठी लुटा नहीं हो भाई पटाइल ने पटले तो मोके गोट काम कर रे लाठी पड़ती तंग राया मिसा पड़ती भाई काम रे भाई को तो राण कर भी हो तू आल गोट दारी गुरु उचके देश रे बकवा लाठी नहीं पट्टी नहीं रंडेला की बोले कुड़े बात लड़ते छोर मां रंडेला तू यार रंडेला मां हां ना देख कुड़े बात लड़ते এইরো বাত ফেস্টি গেল খা শুকি গালুসনি বেশি এবার ডাং ডাঙায় মরছু নইলে भाई तमर गारे के झोपला नाचवा पाई मिलबे कि नाही आमे जानी नो हमको पचारो नाही आमे का ठेका नी नुइटी हेलो तू खोज रे बाबू पैसा कथा टेंशन ने नाही मी 20,000 टका नेट केस रोकी छी हला हां भाई कुना तवार को हम नाची देबो 20,000 टका देले हम झोप लाई को नाची देबो कोई भी हाटे जीवार नेम হাটে জীবার নে हाँ এটা খাই বাসা इंग्लिश रे बाउडी इंग्लिश ইংলিশ हाँ খাই বলবাটা मुई माइजी डेंगी सन्मति बोलबार মুই মাইজি ডেঙ্গি সন্মতি हाँ नइले का छोटको आतुस तुई এটা হেইছি সমারু हेसी নেইছি रास्ता इधर जाएगा किधर রাস্তা ইদার ছায়েগা কিদার हाँ এটা খাই বাসা एटा हिंदी हिंदी হিন্দি हाँ খাই বলবাটা ये रास्ता नरंगपुर जाएगा हाँ डेबरी बाटे गले बरिगुमा खेटेगा बोलबार ডেবরি বাটে গেলে পরিগুমা কেটেগা হ্যাঁ এটা বিসা কই দিবি हाँ कोई देसी लोग सिखाई देले कोई देसी আসি গাই দে তো কই দিবি एक बार धोखा खा चुका, दोबारा नहीं खाऊंगा। पहचाना मुझे? सारी कहानी की चोर कौन है बे लेकिन एक सेकंड कापू हां खाली हमर घर लोग कोनिया दगाई नहीं ले रे तार घर लोग पता ले तमर गां कोते मुई कोइल पोल कापूर एतकी बुझी पार নাই সেটো কি মনা কলা কাগিনে এতকি বুদ্ধি নাই গরে দুই পিলার বাবা আইনো জানুস নাই তুই পোল কাপুটার না কাগিন নাই মালকানগিরি না নেই তুই গুড়া পালিটা বল মনা করতলে তোর লাই বল মোকে মাইজি ন মিলে হট তোর সঙ্গে ন মিস হট এরো রে 10 বার সালাম মাগি দেবে নাই রে মুই ন কাই মোর দো কোন বুঝ রে নাই মুই ন কাই না মুই ন রই তো সলো মিস আকাই নাই বইলা আসলো জুরে অটো যাবো হ্যাঁ জু अम्मा की नहीं आटे गला रे फिटे आने तो कर देबी हैं हाँ सोन सोन खाऊ रे इति काय कला रे अम्मा मो नाटे गला तुतका इति गाय बाय बे तांके जागलु आछु पिटा आन बाय बकाय मु यार तमर लोग खेलबी रे हम तो न मिसा का तू सिलखाय बकाय कायछु हम बाबा मिसा आंध्रा गला আছে काय मु मिसा पिटा आन ले देबी रे खेलबी रे मु यारी টাকার মিসাও রে তাঙ্গর বাবা রাটে গলা আছে এই
তোমার বাবার পিঠা আনলে আমি কি আর দেইছু গায়ে এ মানে গেই দিলানি রে ভাই কি হরে हेलो गाइस देखो मुझे देखो गाइस আমি এলো আছো কোনটা খাইয়া कोड़ी गुड़ा কোড়ি গুড়া খাইলো আমি সলব আমি জীবু টিকা পাকাইবা খাইবো বাপ তারপরে আর জীবু গরে সত্যি আমার গাইস नमस्कार নমস্কার नमस्कार जय जगन्नाथ খাই দিল গুড়ি গুড়ি ওই গলা गाइस कौन करो তোমারি কোটে খানা নি सुनो माटी गइलो हमें মাটি দেলু ঢুলি দে माटी করে ডিলি ডেলিভারি ফ্রি নাই নাই মোবাইল দেখিলো না গাইস এবে জীবু ভাত খাইবা পাই আর রান্না হ চিকেন মটন খাইবো আমি ডালি পানি খাইবো আমি জল পানি